औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखकर में तारीख में कमु नजार वकू मुहर में शाद पारा 1982 में का 87 में का 96 में का 2007 ना 2011 पर इधर कर्मी कुम बाद होल दे यो नरवरे से दपर चिनार सर जमीन कुम मुश्किलों के दे दे हकीकत हर जमाने के दादे पर चिनार दस मोमिनीनो दो पारा हर निशा दो पारा यो साजिश दे जिदो पारा सदा कुम खिता दे दाखिता दायवा गुजरगाह दे दमावा में जमान में पहुंचोने दर्जे के यो कसीर तादाद दे लकसंगे पे सेल इंटरनेशनल सूरत हाल में जब ने और बारी सर्च करे दे तो कचेरे दल पे यादा खालक मुनजाम शू नो बिया दा हुसैनी कौन दे ये बहुनियारी ने लग गोन दी दिला जिने पता दा मुश्किल दे दादे अमेरिका और इसराइलो कुम साजिश ने दा हुक्मरान दा डलरों बांधे आजाद कुम हुक्मरान दी दा दवा जो होती सारा पर डॉलर खस्तले दे पारा आवाज दर्जना रिटायर शी जजरो खस्तले दे पारा आवाज डॉलर आखिरी होने तो सौदा की जे दसियान दा हुक्मरान होता तो आ हुक्मरानो तो सदस्य अच्छे तो गजावत से बेगजे को अटैचमेंट हो दे हमास वाला हो आगा हुसैन से देर कम वक्त की शायद है देर कम वक्त देता आगा हुसैन से अच्छी दी दकुम कौन दे दकुम बच्चों ने 100 साल में हुसैन से दे तमसुक दे न तो दयाब न सता तो गजे के में मखसूस तैनियों के सकला गजे मुसलमान हुसैन से अटैचमेंट हो तो आगे पर शिकस्त न को तो सोचा कि छोड़ 100 साल ना मौला हुसैन से अटैचमेंट दे आगा तो सर निगुन के दो तो सोचने दो गलाते जब से हम हुक्मरान होता तुम कसम को खुदा दे तो दखकौन दकुमी तो मंसूबी योनन कुम यो आवाज को उचाक करे दे एपेक्स कमेटी आगो रंदो आगो जनावरो कुम से दे एपेक्स कमेटी आगो कुम सोच करे दे कुम पे करे दे जका सामने तो पखदे कौम से दागे तो मकसद दबका हल्कीगी दबा के हल्कीगी से कला दर्जे की जवान नहीं जवान मरगी स्पिंगरा मरगी आग जनाना मरगी तो छुपा को छुपाईशी आगा वोट के मरगी तो आगा छुपा को छुपाईशी सिर्फ जंगोई वाला पाती काट की बीमार पाती आगा प्रूती आने शुरू चलते जाए अक्सर आपके बतौती की कामयाब शिवा इल्लाह तो छोटी लहू तक को आती कसम को खुदा ही तो दाता मकसद हासिल नशी जबकि तो पारा सी वो खबर ही उगदी नशी तकरीर वाला अंदोज में नज़ा नमो हदीस दा नमो शेता शोर में अर्ज़ात जो चुप जज्बाती को मगा अंदोज में नवे खूब हर सूरत इज़रत दार में दे सब बयान को दागा जबरदस्त होयम ज़ख्पलो द पैगंबरी हदीस दे तो मुसलमान तो खपलो मांझ की उरु नबी दखबानी मुझे यकीन दे वेली समुद रसूलुल्लाह में नली वाला यू को जबरदस्त होयम सतई मारोर होए बेशका खुयो बेवकूफ रो रे हर मिशा पे चो इस्तेमाल करे हर मिशा पे इंशाअल्लाह कौर जुड़ शवे खुदारा जान बांधे रहा हम कप मोरा हम न गए जहो महुदा कब रादे अंदामो को रादे अंदामो गो रादे 2007 के तो बेवकूफी होगा सजाए देता मिलोशवा अब बेवकूफ हो रहा सब तो दे रहे हम तो मैं जुड़ेगा इंशाअल्लाह कौर मेरे तो नुकसान तो रसीगी
زکه شهیدېږم زکه مړ کېږم خو والله نقصان تا ته رسېږي دې باندې سوچ وکړه همیشه مې امریکې او اسرائیلو ته استعمال کړی ما استعمالېږه بله خبره زه خپلو جوانانو ته کوم زه خپل د غیور قوم ته کوم که څه ځنه مشکلات سره رسي هغه کې د خدای یو مصلحات وي خو هغه مصلحات که د خدای دی په کار باندې چې موت ته متوجه شو دا کوم مشکل په موت راغلی دی دا نه اول دی نه اخري دی څو پورې چې ته د مولا حسین منونه وې دا ته سوچ ونه کې چې نن به دا یوه در نه وکړو دا به کامیابه شي ټول پاکستان به راوځي بیا به مو مشکل حل شي سره نه حل کېږي تا مشکل څه نه حل کېږي نو زه تاسو اوس څو شیو ته متوجه کوم چې مستقبل کې مو ته څه کول پکار دي زه یې وخت خیال ساتم خو زه خپلو جوانانو ته خپلو خویندو میندو ته خپلو سپین ږیرو ته زه یو ریکویسټ کوم که څه دا مشکلات دي دغه ما ته یو سبق راکړو نن دلته عهد وکړو چې بینک کې کومه څه کومې پیسې وي که نه کومې پیسې وي کم از کم هغه پکار دی موږ بینک کې ونه ساتو آینده دپاره پکار دی هر کور کې د شپږو میاشتو سټاک پکار دی پروت وي ٹھیک دی که نه دا یوه خبره پکار دا دی چې موږ اوس الحمدلله څوک وږي نه پاتې کېږي خو بیا دا وایم نورې دنیا ته دا وایم چې قسم په خدای دی چې وږي خو پاتې کېږو نه خو که بیا وږي پاتې شو هغه وږي پاتې شو دا د توتانو پخې وخلو خو تا مقصد حاصل نه شي دا مقصد به نه دی خو کم از کم ما ورته تا تیاري پکار دی فیول زه قسم درکوم هېچا ګاډه شته که نشته کله حالات تېر شو خونې کې کم از کم یوه بشکا کېږدوه تا پخې به نه رسي خو بیا به چې د ضرورت کې بل چا پخې راشي دا یوه کوم خدایه هر کور خدای ته ورځه هر کور کوشش وکړه کم از کم یوه غوا واخله هغه سره تا اګریکلچر هم مضبوط شي هغه سره تا کور کې خوراک هم موجود وي دا مې یو بل ریکویسټ دی مې دا دی چې څومره ټول باندې کومې ځمکې دي کوم کورونه دي کوم کلي دي هغه پیشري باندې کار وکړه هغه چې وکړه هغه میشن والا کار وکړه چې ما ته کم از کم بندي ګوبو یاد وساته بندي ګوبو مشکلات ما ته نه ختمېږي ما ته د کوم پروجیکټ دی دا د امریکې او د اسرائیلو دی څنګه غزا یو کال دی داسې به ته یو کال نه زیات وي ته به دوه کالو نه زیات وي نو لهذا ما ته د خبرو تیاري پکار دی پیشري باندې کار وکړو اګریکلچر باندې کار وکړو وړوکی کور کم از کم زه د خپل خوراک پیدا وکړو چې دا ذلیل حکمران کوم دي دا ډګر نه بد حکمران کوم دي چې دا مو ته مشکل کې ونه شي اگر چې مجبوروای منه شي بیا به زه اخرېږي یا اشعارو مو شوق نشته خو یو شاعر مو ډېر په تکلیف زده کړو پوهېږي کېدای شي اوس یې هغه حالات وایم خو زه به داسې وایم ستا یو شعر مو اورېدو چې زما وړوکی مخ اوستا درندې چپېړې زما وړوکی مخ اوستا درندې چپېړې یوه ورځ خو به نه یوه ورځ خو به جرنیله زه حساب درڅه کوم